ना 4 दिन बाबू के भैया। मोला छोड़ के तुमन यात्रा करे बर चल दूहू। हाँ पार्वती। ये घर में मैं काकर सहारा रहूँ? पार्वती, तोर सहारा मन तोर साथ में हे वो। चाहे मोला लइका कहस, चाहे पति कहस, आज इही लइका मन ला देख के तोला घर में रहना हे अउ ये घर ला तोला चलाना हे पार्वती। बाबू। हाँ। महू ला तुंहर संग में लेग जाते वइसे कहिके कहत हे बाबू भैया। पार्वती, ये दारी हमी हमी मन जात हन, अगर अउ जाए के होही ना, त तोला जरूर लेगहूँ पार्वती। मोला लेग जाव ना वो। पार्वती, अरे ते मोर बात ला समझे के कोशिश कर, अगर तहूँ चल देथस अउ महूँ चल देथों, ते लइका मन काकर आधार में रही पार्वती? एकर से अच्छा एक काम कर, ते मोर थैला म कपड़ा मन ला पैक कर, ओकर बाद में आराम के साथ चले जाबो। ये ममता, अरे ये किशन। हाँ बाबूजी। सुना तो बेटा। हाँ बाबूजी। मैं 2-4 दिन बर गाँव जावत हों ना। इहाँ गाँव जात हस? हाँ बेटा। त जा ना त का, तोला कोन रोकत हे? जा। वाह रे लइका हो, आज तुंहर माला आय बेटा, 2 दिन होय ना 4 दिन, अउ जा ना बाबूजी जाबे ते कथो। अरे अइसने में अपन गरीब बाबूजी ला भुला जहू का रे मोर लइका हो। अब तो हमर माय आगे ही, त भुलाबेच करबो ना भैया। हाँ। अरे मैं तो सोचते रहेंव, अब ये लइका मन मोला भुला जही का करके। नइ भुलान गा, का कथे अइसे कहि कहत रहेन त काबर रोथस त गा? अरे मैं भुला जही का कहत रहेंव बेटा। नइ भुलान गा। ममता। हाँ? सुनत हस बेटा, आज ये घर में ना तुंहर माँ के साथ में रहना हे बेटा। हव गा। माँ जो काम बता दिस वो काम ला करना हे। हव। माँ जो बात बोल दिस वो बात ला सुनना हे। हव गा। हो सकथे बेटी, माँ के जबान से ऐसे कोई कड़वा शब्द निकल गे या कहीं टूटी गाली निकल गे रे मोर लइका। हाँ गा। तोला एक गाली नइ समझना हे बेटा, ओला एक अमृत के आशीर्वाद समझ के अपन आप में खुद के गलती स्वीकार कर लेना हे बेटा। पर भूल के ममता, माँ के जबान ला कभी वापिस नइ करे ममता, कभी वापिस नइ करे। किशन। हाँ बाबू। माँ के जबान के पालन रखना ये लइका के कर्तव्य बनथे बेटा। बाबूजी। हाँ किशन। हमर पर विश्वास नहीं हे बाबूजी? विश्वास तो हे मोर लइका, लेकिन मोर आत्मा नइ मानत हे बेटा। बाबूजी। हाँ किशन। माँ ला अब्बड़ खुश राखबो गा, ओकर बर चिंता मत कर बाबूजी। हाँ किशन, तोर माँ ला अइसे खुश रखहूँ ताकि तोर माँ बोर ना होय बेटा। हाँ बाबूजी। पार्वती, सामान पैक होगे? हाँ भैया। देख पार्वती, आज तक के मैं लइका मन ला एक दिन न दो दिन बर छोड़ के मैं कहीं बाहर नइ गे रहेंव वो, पर आज अइसे मौका लगिस, तो आज मैं महीना 1.5 महीना बर तोर भरोसा छोड़ के जावत हों पार्वती। अगर ये घर के कहीं काम बूता बच जही ना पार्वती, वो चल सकथे, लेकिन ते लइका मन के ख्याल ला बराबर रखे रहिबे पार्वती, बराबर ख्याल रखे रहिबे। हाँ बाबूजी भैया, ये लइका मन के ख्याल ला मैं बराबर राखहूँ बाबूजी भैया। हाँ पार्वती, अउ सुनत हस, हमर ये परिवार के ये प्रेम के बंधन ला हमेशा, हमेशा चलावत रहिबे पार्वती। बाबूजी भैया। हाँ। ये हमर परिवार के प्रेम के बंधन हमेशा बंध के रही। हमेशा बंध के ही रहना चाहिए। कभी अलग नहीं होय बाबूजी भैया। हाँ पार्वती। ऐसा प्यार ऐसा प्यार। पार्वती, हमर छत्तीसगढ़ के संस्कृति, रीति रिवाज, परंपरा हमेशा चलत आवत हे। हाँ भैया। अगर घर में कोई अच्छा सा कोई नवा काम करे के हो जथे या कहीं यात्रा या शहर जाए के होथे ना, तो सबसे पहले अपन घर के देवी देवता के पूजा याचना करके जाए से सोचे काम पूरा हो जाथे कथे। सही बात हे कहा तू। तो हम एक काम करथन, चलो हमर परिवार मिलके हमर देवी देवता मन के पूजा अर्चना कर लेथन, ओकर बाद में हंसी खुशी से चले जाओ। ममता। हाँ बाबूजी। किशन। हाँ बाबूजी। चलो बेटा, चलो। बोल शारदा मैया की, बोल संतोषी मैया की, बोल शीतला मैया की। हे माँ जगदम्बे, आज ये मोर परिवार ला मैं तोर सहारा लगा के जावत हूँ माँ। आज ये मोर परिवार में किसी प्रकार के संकट नहीं आना चाहिए माँ, नहीं आना चाहिए दाई। हे माँ जगदम्बे, आज तोर ज्योति कलश हर जलत हे माँ, अइसने टाइप के मोरो घर के मया के जोत हमेशा चलत रहय माँ, हमेशा चलत रहय। तैं बरत रहिबे रे माया मोर। तैं बरत रहिबे रे माया मोर। तैं बरत रहिबे रे माया मोर, जुग जुग दिया तैं बरत रहिबे, तैं बरत रहिबे माया मोर, जुग जुग दिया तैं बरत रहिबे। माँ। का ये बेटी? ते हमर घर में आएस ना माँ, हमला अब्बड़ खुशी लागत हे वो। कइसे खुशी नइ लगही रे लइका हो? हाँ माँ। आज तक माँ के ममता अउ माँ के दुलार का होथे तेला नइ जाने रहे रे मोर लइका हो। सही बात ला कथस माँ, आज तक हमन माँ के ममता अउ माँ के दुलार अउ माँ के प्यार का चीज होथे ओला नइ जाने रहे माँ। हाँ बेटी। माँ वो। काय ममता? हमन कुछु गलती करबो ना माँ, ते गलती के सजा मत देबे ना माँ। हाँ माँ। ते कइसे गोठियाथस बेटी? हाँ माँ। सुनत हस या? हाँ। अगर तोला कहीं चीज लग जाही ममता। हाँ माँ। एक बार तो अपन माँ ला कहि देबे या। हाँ माँ। भागत जाके मैं दुकान से तुंहर बर लानहूँ रे मोर लइका। माँ। हाँ बेटा। अब तो ते आगेस माँ, हमला ना तोर रहत ले कुछु के चिंता नइ हे माँ। हाँ किशन। सही बात हे माँ, हमर मन के चलाने रेंगाने वाला सब कुछ अब ते हवस माँ। वाह, मोर लइका हो। हाँ माँ। सुनत हस बेटा किशन। हाँ माँ। आज ये तुंहर कोयली जइसे बोली ला सुन के आज मोर मन गदगद हो गे रे मोर लइका हो। माँ, वो अइसन में कितना अच्छा हस, कितना सुंदर हस माँ। तू कितनी अच्छी है, तू कितनी भोली है, प्यारी प्यारी ओ माँ, ओ माँ, ओ माँ, ओ माँ। काय बेटी? एक ठन बात कहि देंव का माँ? ममता। हाँ माँ। एक ठन बात कहि देंव का माँ? अइसे कहिथस मोर लइका। हाँ माँ। तैं अपन माँ ला 10 ठन बात पूछ ले बेटी। वाह मेरी प्यारी माँ। हाँ बेटा। माँ, भैया अउ मैं ह ना रोज के पूजा करे बर मंदिर जावत रहेन ना माँ। हाँ बेटा। वइसने ढंग के आज हमन पूजा करे बर मंदिर जाबो कथों माँ। हाँ माँ। मंदिर पूजा करे बर जाबो माँ कहिके कथस बेटी। हाँ माँ। नतसिया। हाँ माँ। मंदिर जाबे बेटी, त बैरी दुश्मन के नजर घलो लग जाथे। माँ। हाँ बेटा। हम छोटे नइ हन माँ, हम बड़े हो गे हन। हमला अइसे काकर नजर लग सकथे माँ? किशन। हाँ माँ। देख बेटा, तुम अभी नादान हो रे मोर लइका हो। हाँ। रस्ता में रेंगत रहिबे बेटा किशन, त चिरई चिरगुन के नजर घलो लग जाथे मोर लाल। सही बात हे माँ। लगे झन काकरो नजर रे मायारू रे। तोला लागे झन काकरो नजर, लागे झन काकरो नजर मोर मयारू बेटा। तोला लागे झन काकरो नजर। मोरे दुलरवा बेटा, चंदा सूरज के उमर रे मयारू बेटा। तोला लागे झन काकरो नजर रे दुलरवा बेटा। तोला लागे झन काकरो नजर रे मयारू बेटा। आज ये तुंहर मया दुलार ला देख के आज मोर मन गदगद हो गे रे मोर लइका हो।